सब प्रकृतिक सतगी डारेनु एकता खतरी नम है दादा चितरंजन उरांव धर्म गुरु की रूप नु इन्ना गोटे राजी नु कुंदा कुंदा धर्म मन जगह बालदास। हापा मुनि महुआटोली कर पवित्र धरती में कदम रख के इस आध्यात्मिक माहौल में मोर आत्मा पवित्र हो गया। आ सबसे पहले जे हमार बहिन मन जे 11 जन जे 9 दिन से निर्जला उपवास रख रहे, धर्मेश से मोर दुआ है, प्रार्थना है कि मन के इसी तरह से शक्ति देते रहबे और हमार तमाम आदिवासी भाई बहन बनकर सुख शांति बनल रहे, पूरे गोटे संसार का सुख शांति बनल रहे, यही दुआ है। आज से 20 साल पहले, 20-22 साल पहले हमारा एक प्रयास रहे कि महिला मन के भी सरना में जाएंगे, चाला टोंका में जाएंगे, चाला आयोग है, सारना कर जरूरत है, तो इधर ले हम प्रयास कर रही और ऊपर एक धर्म प्रार्थना सभा चलत रहे, जेकर साथ लेके हम भी महिला बनकर अधिकार कर बात करत रही। लेकिन कुछ जे मतलब कि आदिवासी खिलाफ जे शक्ति रहे, वो काफी हमारे ऊपर दमन शोषण कर भी कार्य कर रहे। मार पीट से लेके बहुत तरह कर तमाम वो यातना झेल के आज हमके बहुत खुश होवेला, खुशी होवेला कि हमरे कर आदिवासी भाई बहन मन जागरूक हो जाए हैं और आज हमरे कर आदिवासी बहन मन के भी, माए मन के भी सरना स्थल जाकर मौका मिला थे। मैं धन्यवाद देबू हमर चितरंजन दादा के, जेकर अथक प्रयास है और साथ में हमर मनी दादा है और उनकर तमाम टीम के हमर बटे से बहुत बहुत बधाई है, शुभकामना है और धन्यवाद है, आभार है कि मन लगातार प्रयास करत है कि आदिवासी समाज में जे एकता है, एकजुटता है, उके बनाए के लिए, धर्म और कर्म के आगे बढ़ाए के लिए मन रात और दिन प्रयास करत है। आज हमरे कर आधुनिकता कर दौड़ में हमरे दौड़ते जाती और हमरे अपन धर्म कर्म के भुलाती, अपन सभ्यता संस्कृति के भुला जाती। आज हमरे के उरांव भाषा बोले के लिए लाज लागेला, छुआ पुता के हमरे हिंदी सिखैला। अरे बाबा, हिंदी तो स्कूलों में जाके सिखबै। मोरो गलती है, मोय भी मोर छुआ मन के मोय कुड़ुक बोले के नहीं सिखा लो, मोके आत्मग्लानि है। लेकिन मैं नहीं चाहूँ कि आने वाला समय में हमरे करके आने वाला पीढ़ी है, वो अपन भाषा के भुला जाए, अपन संस्कृति के भुला जाए। तनी सन पढ़ जाइला तो हमरे शहर में जाके पैसी ला तो गांव में आवे ले लाज लागेला, छुआ मन के लाने ले लाज लागेला। तो ये चीज नहीं होना चाहिए। हमारे संस्कृति के भुला जाती, हमरे के करम का है, सरहुल का है, किस लिए करम पूजा करेला, किस लिए हमरे खद्दी मनैला, इके हमर आने वाला पीढ़ी भुलाते जाते। हम धन्यवाद देवेला हमार चितरंजन दादा के और मनी दादा और पूरा टीम के कि हम लगातार इस बात के याद दिलात है, तो हमें के चीज के ग्रहण करना है। और दूसरी बात है कि हमरे कर समाज आज जितना आधुनिकता की दौड़ में दौड़त है, अशिक्षित होते जात हैं। हम पहले भी कहत रहो, आज भी कहो ना कि शिक्षा सबसे बड़ा जरूरी चीज है। शिक्षा से बड़ा कोई हथियार नहीं है। आज तो हम देखा, आरएसएस के देखा, चाहे मुस्लिम समाज के देखा, कोई हिंदू समाज के देखा, हर समाज कर जे आज अगर हमरे से आगे निकलत है तो कारण है शिक्षा। शिक्षा, उमन शिक्षित है। आज हमरे के संविधान के जानना जरूरी है कि संविधान में हमरे लिए का अधिकार है, आदिवासी ले का अधिकार है। जब तक हमरे के अधिकार के नहीं जानब, हमरे कर धर्म संस्कृति, हमरे कर भाषा के हमरे नहीं जानब। आज हर स्कूल में कुड़ुक भाषा कर पढ़ाई होना चाहिए रहे, जे हमरे कर संविधान में है। आज कुड़ुक भाषा क्या हर स्कूल में पढ़ाई होवेला? पढ़ाई होवेला? नहीं होवेला। नहीं, तो ये मांग करना सरकार से। सरकार आए के हमरे के कोई चीज के नहीं देवेला, चाहे कोई भी सरकार हो, हमरे के मांगे के पड़े। छुआ भी जब तक कांदल नहीं, माँ दूध नहीं पिलाला। तो ये सब करने शिक्षा बहुत जरूरी है, शिक्षा और जागरूकता, संविधान का पढ़ाई होना भी बहुत जरूरी है हर स्कूल में। आज जे आरएसएस है वो चाहे लगी आदिवासी नीचे रहे, गिरे रहे, दबा रहे, कुचला रहे। पहले हमरा पढ़त रही तो किताब कर मुख्य पेज में संविधान कर प्रस्तावना रहे, जो किताब वो प्रस्तावना हट गया, क्योंकि वो चाहेला कि संविधान ना जाने, संविधान कर अधिकार के हाँ नीचे कर जे दलित आदिवासी जे पिछड़ा वर्ग है उमन ना जाने से लोग मिटा दे है। तो ये हमरे कर ये आंदोलन करे का जरूरत है। और ये धर्म का रास्ता है, कैसा रास्ता है जे हमरे के ताकत देवेला। ऐसी जब बहिन मन जब पूजा कर रहे हैं मन के शक्ति मिल है तब 9 दिन मन निर्जला उपवास कर रहे हैं, अन्यथा जब तक मन के शक्ति नहीं मिली तो हमरे के अपन अंदर कर शक्ति के जगाए है। इवन अपन अंदर कर शक्ति के जगाए तब धर्मेश्वर चाला इवन ऊपरे आला। और हमरे कर एक चीज है और दूसरा चीज है वो बगरा नहीं कहबो। और दूसरा चीज है कि हमरे कर बीच में कुछ कुरीति है, जैसे नशापान, अंधविश्वास, कुछ ऐसा अंधविश्वास है जेकर में हमार समाज जकड़ल है, जो हमरे के आगे बढ़े के नहीं देवत है। नशापान क्या धर्म से हमरे के कही के भेज है कि तू मुरुक हारी पियो, तू मुरुक दारू पियो रे उड़ा लोग कही है धर्मेश चाला कही है नहीं कही है। हमरे हरिया बनेला वो हरिया हमरे धर्मेश के पवित्र प्रसाद के रूप में देवे के लिए बनैला, और हमरे धर्मेश के 3 बूंद चुआ लेवेला और हमरे गगरी गगरी ढकर जाइला। है नहीं क्या ये उचित? हमरे तो भगवानों को धोखा देवा थी, धर्मेश के भी धोखा देवा थी। तो हमारा कहना ये नहीं है कि जो संस्कृति है वो संस्कृति बरकरार रहे, हम ये नहीं कहते कि नहीं हरिया पीना एकदम मना है। आने वाला दिन में हमके अखन हर करम परम सरहुल में हमर रात कटेला हॉस्पिटल में, हॉस्पिटल में कहे कटेला रात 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 भर जाई के हम वहाँ इलाज करवाओ ना। पता है काले कि बॉबी दीदी थोड़ा सा आइए ना, खून का व्यवस्था कर दीजिए, नहीं खून तुरंत नहीं मिलेगा तो मर जाएगा। बॉबी दीदी थोड़ा सा आइए, थोड़ा हॉस्पिटल में देखिए इलाज सही नहीं हो रहा है। काहे हो या पता है? 1 जनवरी हो, करम हो, सरहुल हो, बासी हो, तेवासी हो, हमार हॉस्पिटल में कम से कम 20 से 25 गो लड़का हर आधा घंटा में रोड एक्सीडेंट करके आवे ना, केकर मुड़ फूटल रहे, केकर गोड़ टूटल रहे, केकर आधा टंगरी फेकाल रहेला, खून बही रहेला। तो ये तकलीफ होवेला कि आज हमारे का समाज कौन दिशा में जात है। जितना बाइक चलाए वाला मन कर है देख के दिमाग में चक्कर आवेला। हम हमारे ड्राइवर के कहो ना कि बाबू रोड से किनारे गाड़ी करके ले चलो, क्या कखन के हरा के घूस देगा ना तो फिर दोष तो हमरे ना होगा। तो डर लगेला। इसलिए चीज के भी हमरे कर अपन समाज के सुधराए है, आगे बढ़ाए है, तबे कुछ होवी कि आखिर हमार समाज, आखिर आदिवासी लड़का मन ही क्यों हॉस्पिटल में एक्सीडेंट करके जाए ना। जांच से पता चलेला कि ई मन ज्यादातर गहरा नशा में है, और कुछ कुछ मन के तो ऐसा पता भी नहीं चले लू मन का दर्द हो, दर्द भी कर महसूस नहीं होले, इतना मन के नशा रहेला कि गोड़ हाथ टूट रहेला, मन के दर्द तक नहीं होवेला, बिना इंजेक्शन कर मन कर बड़ा बड़ा घाव के डॉक्टर। तो ये सब चीज के हम इनके समाज में सुधारना है। आज हमार माँ बहन मन से आग्रह है कि हमरा हरिया के बनाएला, क्या बनाएला, हमरा बनाएले पियाला के, पियाला के भाई मन, भाई मन बात मन नहीं नहीं पियाए ना, पियाला के हमरा पियाला, हमरा पियाला, ओकर बाद मार भी के खाएला, पी के आवे ना तले हमरा कर मरद मन के पीटे ना, हम ही ना के पीटे नी। आ विधवा के होवेला, विधवा के होवेला, हम ही होविल ने। भाई के कर छिनाला, एक्सीडेंट रोड एक्सीडेंट में केकर भाई मरेला, हमर भाई मरल ने, हमर आदमी मरे ना। तो तो ये चीज के हम कंट्रोल करे है। वो नहीं कहा तो खत्म कर देवा, लेकिन कंट्रोल करे है। तो ये सब चीज के हम इनके आगे लेना है और एक हम बहुत सा कार्यक्रम है। हम चाहो ना कि हमके कुछ और भी